नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। एक बात बताऊं? जय श्री देवा, जय श्री ओम नमः शिवाय। जय श्री रुक जा माँ। रुक रही सूं। बोलदा ना, एक बार मंत्र बोल लूं हूँ सूर्यदेव के। ये मंत्र तै बूढ़ा हो गया करता करता, आज सी तो मन्नै तो किमे दिख्या कोनी। तो दिखाणा आया श्यामी, उस तो बात की दिखागा। सूर्य नै देखण की ना कहंदी, अपणे घर कानी देख ले, इन दो कोटड़ियां में गुजारा ना होवै। टेम आओगा ना, सब किमे बण जाएगा। ये थोड़े सा ये, ओके बरात आओगी। कद आओगा वो टेम? न्यू तो यो छोरा कुंवारा बैठ्या सै, जब ढंग का ढूंढ होगा, जिब्बे कोई रिश्ते आला आओगा। आ जाएंगे रिश्ते आले भी, समय तै पहले भाग्य ज्यादा किसे ना मिल्या करे। मेरी बात सुण ले, इस चुंदड़ी नै तो तार दे अर ढंग का काम लाग ले, जिद होगा किमे। ये ढकणे मनवा रहा तो किमे ना होवे। अरे डट जा, कर लेण दे जाप। जय हो, जय हो सूर्यदेव। यो कर ठा लेगी रे। पागल हो रहा के तै? तो ये घड़िया पिटण लाग जा सै। तेरा बाप तड़कै पहली ढकणा ठा ले सारा आरती पेरती करण नै। तो आधा में मंत्र ना छुटवाया करें बैरण। हो रहे हैं तेरे मंत्र, छोड़ दे ये। यो के करे सै? सही करण लाग रही सूं। माँ या चुंदड़ी दे दे, माता की सै, अर जब तेरै माता बड़गी ना, तो लकड़ा ए कोनी, मेरे बाबू नै झाड़ा लगाणा पड़ेगा। अरे लगा राखे सैं मेरे तो झाड़े, मेरी जिंदगी झंड बणा राखी सै। अर उस छोरी का ही फोन आया था उषा का, उसकी सासू दुखी करण लाग रही सै उसनै, क्यों ढंग के घर में नहीं गाड़ी गई वा। ये छोरी नै भी हाथ लगा राखे सैं, राम जाणै भाई, या के चाहवै सै, के कोन चाहंदी। राम की तेरी तो सीधी बात हो सै, फिर तन्नै क्यां तै कोनी बेरा के चाल रहा है? अरे आत्मा साफ होणी चाहिए, सारा काम बढ़िया होगा। जा रे लोटा ले पाणी का, जा सूर्यदेव नै दूंगा। जय हो, जय। सूर्यदेव नै पाणी क्यां खातर देगा? ओ आग की ढाळ तपै सै यो, अर आग पे पाणी ना गेरया करै। जय हो, तन्नै के बेरा। ले बाबू ले। जिस दिन भक्ति कर लेगी ना, भवसागर तै पार हो जाएगी। ठीक सै तो, ये दे के तेरा पाणी अर उस छोरी तै बात कर लिए। कर लेगा माँ, डट जा एक बार। इसकी संध्या की पूजा तो पूरी हो जाण दे एक बार। अरे जाणू सूं किसी की पूजा सै अर किसे की पूजा करै सै यो। जय सूर्यदेव महाराज, इसनै भी शांत करिए महाराज। ओह। देख कितना कबाड़ हो रहा है, यो कबाड़ आला भी कोनी आंदा। इब के इस चाची नै डगाऊंगी, सब किमे लेवै हैं, घर में ढा दे। अरे किस किस नै बगाओगे तू? एक बात बता, छोटी छोटी बात नै इतनी बड़ी करण लाग रही, आच्छी बात सै तेरी? कौन सी बात कर दी बड़ी बे? एक घर की बात तू मन्नै कोन बतावै, मेरे तै पहले अपणे घरां फोन करके बतावै है, आच्छी बात सै तेरी? तेरे भाई का फोन आया था। मेरा दिमाग पर बट्ठड़ बण जा है, किसकै आगै खोलूं इसनै? तू तो श्याम नै आके बड़ै सै। कर दिया मन्नै मेरे भाई धोरै फोन। बता, एक छोटी सी बात थी, गैस पर चाय तो लिकड़ी थी, तेरी माँ नै बड्डी बणाई उसकी बात। तो उषा, ये छोटी मोटी बात हर घर में होंदी रहै, न्यू कोनी होंदी कि उरै एक बात होई है तो सीधा फोन करके घरां बताओगी। ये वो मन्नै सुणाण लाग रहे हैं, न्यू कह जी एक बात बताओ, छोरी न्यू घाली थी, तेरे थारी माँ तो उसके पाछै पड़ी रहै। फिर तो ठीक कहवै सैं, पड़ी रहै सारी हाण पाछै, किमे बात हो जावै उस पै सुणाण लाग जावै सै, बता। तो इब कित गई माँ? मन्नै के बेरा, मेरे तै कुण सा बता के गई सै, के बेरा कित गई सै। तो यार तू पूछ लिया कर कि माँ कित जावै है, बता के जाया कर मन्नै। जै न्यू प्यार तै पूछेगी ना तो सारी बात बतावैगी माँ भी। सही कहै, फिर प्यार आली वा लड़ाई भी लड़ेगी, फिर कहवेगी ना मन्नै जांदी हाणा ना टोक्या करो। मन्नै ना आदत सै ठीक सै, अर ना मेरे तै कह्या कर, जो करै है ना वो ना करण दिया कर, अर जित जावै जाण दिया कर। चल कोई बात नहीं, फिर मैं माँ नै बता दूंगा कि माँ कित भी जावै आवै, सारे काम तू उषा तै पूछ के करया कर, ठीक सै? क्यों, मेरे तै क्यों पूछेगी? उसकी मर्जी है, जाण दे उसनै जित जावै है वा। माँ, आए, तू के लेण आ रही थी? मैं तो नीलम तै सूट सिमण देण आई थी, पर हाँ। तू? पाणी ले आई हूँ, मैं के तन्नै दिखदी नी टोकणी। तो फिर तू क्यों ले आई है? वो घरां रही एक और, उन्नै भेज अर पाणी लेण ताईं। उसनै वो काम लाग रही थी, ले बेटी लिए, मन्नै बोझ लाग रहा थोड़ा। हाँ, लिए पर दो डंग पत रहेगा, इब के लिए? बता, पहले बता दे, मैं ही ले आऊँ, खामखा ही दुखी होई तू। बेटी, कोई देखेगा, कह देंगे सासू टोकणी ठा रही है, बहू खाली खाली जाण लाग रही है। थोड़ा पर माँ कोई किमे कोनी कहवै। नहीं कहोगा, मेरे कोई फर्क नहीं पड़ता। मन्नै तो पहली भी पाणी ढोया अर मैं तो भी ढोण लाग रही हूँ। लोगां का काम सै माँ कहण का। हाँ। हैं, भोंक लेंगे बता। ओह। इब न्यू बातां नै घोळांगे, हैं, तो बीमार नहीं हो जावांगे। हाँ। बाकी मैं न्यू कहूँ हूँ। जोकर यो फर्ज निभाया ना, यो भी निभाण का था टोकणी आला भी। डट जाए पर माँ। हाँ। मैं नू कहूँ, देख, मैं तो सूट देण चली गई थी। हाँ। हैं? घरां एक और बन्नो थी, अरे, उन्नै भेजर तू पाणी लेण थी। बता, उस तै कहवै ये बात। अक बेटी, सासू पाणी ल्यान्दी के आच्छी लागेगी, घरां बहू रही, हैं? लोग के कहेंगे, एक दो दो बहू सैं अर सासू पाणी ल्यान्दी हांडै। ये बात उस तै कहंदी सुथरी लागै तू। रेडिया, बंद हो जा, तेरा बटन कोनी के किते बंद होण का, मन्नै बेरा है, हैं? थारी मिलीभगत सै, जाणू हूँ जणू आपो हांडे जागी रांडे, हैं? मेरी मिलीभगत और उसकी गेल्यां? हाँ। हैं? बेरा कोनी। फूटी आँख भी ना सुहांती। तम कुण सी काम करके राजी कोनी, तम तो न्यू सोचो या सासू कोनी नौकरानी है, हैं? पर मैं है ना, इन छोरयां का कर मुंह नै देख के काम करूँ हूँ, थारै आगै मैं जमा नी करदी। मैं नी सोचूं मेरे बेटे तिसाए रहेंगे, भूखे रहेंगे। आजा पर माँ। ये भीतर तै की ना फूक दी के चोरी होण का भै सै, टूम टाम धर राखी है। खोल दो, बोझ लाग रहा मन्नै तो। के रेला है? तेरा ना, भीतरली क्यां तै बंद कर राखी थी ये? मन्नै करी है। तन्नै क्यां तै करी है? और वो कित जा रहा है? वो कित जावै था? दुकान पर सामान लेण जा रहा है वो तो। वो सामान लेण चला गया और तन्नै भीतर सांकळ मार ली, के बात है? के है? तो कुंडी बंद करण का के मतलब था? अरे बार बार सांकळ खुल जाती, अर आड़ै कुतड़े लिकड़र बड़ै, कुड़ू काली बैठी रहे। अर तू कहणा के चाहवै है? मेरे करैक्टर पर आंगली ठाण की कोई जरूरत ना है, समझ गई ना? हाँ, देखिए ना करैक्टर आली, तू घणा करैक्टर का भंडार ले रही है ना सर के ऊपर, हैं? और खोलण ती भी दोनों जणे भाज के आए। अरे बेहूदी रांडी, बोडिया दूरा काम लाग रही थी। के गोबर भर रहा दिमाग में, बेरा है कोनी। भाई कर लो काम। जा रही थी रांडण? बकवास करण की जरूरत ना है, तेरे तै बताऊंगी कड़ै जा रही थी। अच्छा, बकवास भी मैं करूँ? हाँ, तेरे तै लिखत में दे के जाऊंगी, उड़ै जाऊं और उड़ै जाऊं और उड़ै आऊं। अच्छा, फिर मैं तन्नै बताऊंगी कुंडी क्यों मारै। चल, चल, चल। हैं? के कह के गई आखिर में? अरे इतनी तो जो कहे हो कह लेण दे, लेकिन मैं नू कहूँ तन्नै, या माँ टोकणी पाणी की ठा के ल्याई, तेरे सर में के दिक्कत थी? तो मैं तो थी कोन्या घरां। अच्छा तो माणस बेरा ना के के करदे हैं, के सबका ध्यान रख्या जा है। के कहवै है? पाणी की कहूँ मैं। पाणी की तो कोनी कहंदी तू, टोंट तोरे मारण लाग रही है। हाँ तो न्यू कहूँ थी, मैं तो घरां थी ए कोनी, पाछै टोकणी ठा के लेके गई है। मन्नै तो इब दो डंक पे मिली है बस। सारी गलती है मुकेश आली बहू की सै, हैं? वो घरां थी फिर भी माँ पाणी नै जाणती, बता किमे ना किमे दाल में काला, मतलब उसकी मुकेश की बहू का चल रहा है। मैं कौन दाल में काला चल रहा बताऊं के? तेरा इसी मारूंगा गेर के बांगड़ चोटी में को। काम ना काम पकड़ लिया करो। दोनों हाथां में भी फर्क हो लिया है। ले अर इसे नै मसोड़ दे ठा के नै, के बात है? मोम की बण रही हूँ मैं। तेरा के फर्क पड़ा था? अरे तेरी टाट सी फूलदी आण लाग रही है रोज का। हाँ। गिटी जा है नुआ नरा ना जरा अपणे काम तै बचदी हांडी जा है। डक, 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 सरपंच सै के तू गाम की? मेरी माँ पाणी ढोण ला रही बुढ़ापा में, शर्म आणी चाहिए तन्नै। ओड़ै तै भी ले लेंदी, जड़ै मिली थी तन्नै। दो डंक पे था, मैं तो कहूँ थी, माँ नै बोली ना बेटी, तो आ ए गई, के करेगी लेके नै। मैं माँ नै कोन दी, हैं? मैं तो सबके बारे में सोचूं, मेरे बारे में कोई कोन सोचता। हाँ, इसे सोचा था तू हिसाब से रह ले रे। हाँ, न्यू ड्राम सा कोन बणा रे तेरा। बेसोचां का हाल है यो। कुर्सियां नै घाम में गेर के नै रखेंगे, हैं? अर फेर ये हो जाएंगी ना खराब, तो फेर किसे का इतना ब्योंत भी कोनी, अक इन्नै 100 रुपये दे के नै उल्टा बदलवाए लेगा कोई। फेर ना करे जाओ बस धंधा, और कोई हाथ ला के राजी कोन्या। क्यों सुणाण लाग रही है तू, घर में ही ना है, ठा के टेक दे, बता चार हाथ कोनी मेरे। फेर मन्नै ओट रख्या सारा धंधा करणा, घर में ना है। के हो रहा थारै? प्रदीप कड़ै है? मेरे तै बता के जा रहा वर्मा। वो खोला खुट्टा पड़ा रही है, वो गाडणा था। हाँ ठीक सै, ये खुट्टे खाट्टे के बिना कटेंगे ना थारे, ये मन्नै गाडणे पड़ेंगे। असली खुट्टे तो तोए गाडण की है। हाय, न्यू कहूँ, नई कणक आओगी, और वा ड्रामी में थोड़ी बहुत कणक रह रही है ना, वा सारी रिता के ड्रामी साफ कर दो। इब हटी हूँ मैं बर्तन धो के नै, फेर काम बता दे, यो ए काम सै। ये काम तो सही करे बेटी तन्नै, न्यू काम करया कर, सारयां नै अच्छी लागै। अर सुथरे काम करै ना, घर में सुख शांति रहवै, बरकत होवै, हैं? अर वा तो बेटी मोटा दिमाग की है, जिसी मोटी आप ना, इसा उसका दिमाग सै। तू फिर भी समझदार है, हैं? मेरी तो इब उम्र काम करण की कोनी रही बेटी, मैं तो कह दूँ तामनै, ताम काम कर ल्यो। अर मेरी तो उम्र इब बस पोता खिलाण की है। पोता? माँ, तू तो भीतर की कतिए काली सै, अगर जै कल नै तेरै पोती होगी, तू तो कतिए मार देगी मन्नै। मेरा कहण का वो मतलब तेरा वो ए मतलब था माँ। हो गए। क्यों है पोता चाहिए मन्नै? ए पर माँ, इतनी माड़ी सोच तेरी, हैं? माड़ी माड़ी नी, या तो न्यू कहवै सै, इस घर में पोती होणी ए कोन चाहिए। मैं न्यू कहूँ हो रही ना, या समझण में गलती माँ, समझण में मैं गलती कोन कर रही। तन्नै न्यू ए बोल्या सै अक मन्नै पोता चाहिए। पोता अर पोती भगवान का हाथ में होवै देणी, म्हारा हाथ में किम्मे कोनी। ना ए बैरण, इसी के बात कहवै थी माँ? बाबू की सूं बेबे, न्यू ए कही सै इसनै। अर न्यू बता, आज तो मेरे तै कही, कल नै तेरे तै भी कहवैगी, घर तै भी काढैगी, तो इससे की चालैगी फेर तो। ए, तू घणे भेड़ ना भिड़ावै, बात का बतंगड़ ना बणावै। बात का बतंगड़ माँ तू बणाण लाग रही है, मैं ना बणांदी। सही कह पर माँ, अपणे बाबू की सूं खाण लाग रही है, के झूठी सूं खावै? ए, झूठी सूं खावै है। माँ, हैं? झूठी सूं क्यूकर खाऊं हूँ? बता, एक बाबू सै मेरे तो, वो मर गया तो मैं कित के लागूंगी फेर? ले बोले, बाबू के कही हो, ले या भी झूठ बोले या तो। ए माँ, तू छोड़ ना, मैं तो तन्नै इसी ना लाया करती। हैं, मोहल्ले कोई बात ना, सासू काम धंधा लेके ना, कह सुणी करे लिया करे। पर ये छोरा छोरी का भेदभाव करता आ गया। न्यू बता नै, अर जै कल नै छोरी होगी तो मेडिकल में मार के गेर आओगी आपां नै भी, अर छोरी नै भी, फेर कित जाके बड़ांगे? कर दे बेबे सासू, नरी मैं तो इस घर में ना रहूं फेर माँ। हैं? तू कितनी आगे की सोचे, इतनी तो बात ए कोनी। इतनी बात क्यां तै कोनी? जै तन्नै कही है तो कति सही सोचे बेबे। मैं तन्नै कहूँ, जै तेरी जगह मैं होंदी नै, मैं तो झोला ठा के कदे की लांडा ला जाऊँ। रीना, मैं कौन सा इस घर में रहूंगी? मन्नै इस घर में ना रहणा, अर आण दे तेरे बेटे नै, उसनै भी मैं बताऊंगी। अरे, मेरे तै कहण तै पहले सोच लिए पर माँ, ठीक सै? रीना, तू हाँ, कहण में होगी, तो पहले झोला ठा लूंगी, ले बता दी है। मैं न्यू कहूँ, तू बळदी में तेल गेरै, तन्नै समझाण की कोशिश करनी चाहिए, इसी तो कोई बात ए कोन थी। झोला ठाण की के कहवै तू? इन छोटी छोटी बातां नै बेटी घणी बड्डी नी बणाया करदे। अर मैं जाऊं सूं मनफूल कै, कट्टे लेके आ जियो, कणक तुलावांगे। माँ। रुक जा, देख्या ना माँ आला। के सिस्टम सै भाभी, उरे कौन बड़ा है, न्यू बता ना, तम साकल मार दो 1 मिनट में। अरे कल भी तमने जूत बजा रखे थे साकल मारण के ऊपर, आज फिर मार के बैठ गए तम। हाँ, तो आज तो हम दोनों हैं, हाँ। अर देख, साकल न्यू मार रखी है, देखिए। देख, बाल कितने तेज चालै है, साकल क्या मार रखी सै। तो या इतना ये दिमाग सै घर में, तो कल भी या साकल न्यू ए लाग रही थी, तो खामखा उस के ऊपर चढ़ के खड़ी होगी। हाँ, तो कोई बात कोनी, मन्नै उस तै किमे कही है, अपणे लोग तै कही होगी जो किमे कही सै। तो ये उल्टी बात सै तेरी, न्यू नी बोल्या करै हैं। माँ किन्नै गई? गेहूं तुलवाण गई है। अरे वाह। अब भीतर पड़ी सै। वाह। तो ढंग तै तो बोलता ए कोनी इस घर में कोई। हाँ, मैं ना बोलती बस ढंग तै। ठीक सै। बता, छोटी छोटी बातां नै भी अपणा खसम आगे ला दे है। मेरा खसम है, चाहे किमे कहूँ ना। इस पूरा घर में एक तू ए है जो मेरे तै ढंग तै बात करे है। क्या करण लाग रही है यो? दिखता कोनी, बैग पैक करूँ हूँ। बैग पैक करे है? क्यां खातर? अपणा घर नै जाऊंगी। क्यां खातर? क्यां खातर जाया करें? इस घर में एक भी कोन सुणता मेरी कोई भी। अरे मैं रह्या तेरी सुणन खातर, तू मन्नै बता ना के बात हो रही है। आज तक सुणी है जो इब सुणैगा? तो इब बताओगी तो मैं सुणूंगा, तेरे स्यामी खड़्या हूँ, बता। न्यू बता, तेरी माँ नै तो चाहिए छोरा, जब मेरै छोरी होगी, वा तो छोरी नै ओड़े मार देगी। जै तेरी माँ की या सोच बदल जा ना, जब बता दिए मन्नै, आ जिए लेण। जब माँ नै तेरे तै ये बात कही है, तो बहुत भुंडी कही है यार। पर ये बैग ठाण की के जरूरत पड़ गई तन्नै? मैं रह्या, मैं करूंगा माँ तै बात, माँ तै पूछूंगा के बात हो रही है, फेर किमे समाधान होगा बात का। हो रहा है समाधान, तेरी माँ की सोच ना बदले। तो इसा न्यू थोड़ी बैग ठा के जाया करें। और क्यूकर बैग ठाया करें? तेरा घर सै और तेरी माँ सै। हाँ तो मेरी माँ, जिद्दे मैं तन्नै न्यू कहूँ सूं, माँ नै आ जाण दे एक बार। के आ जाण दे माँ नै? माँ तै के न्यारा समाधान होगा? तो समाधान किस तै होगा, न्यू बता, बाहर के पड़ोसियां के समाधान करवाऊंगी? जब तन्नै पड़ोसियां तै इतना डर लागै है ना, तो तेरी माँ नै समझाया कर। तो माँ नै समझाऊंगा जिद्दे तो समझाऊंगा, जब तो माँ उरै होगी, तू तो बाहर की बाहर जाण लाग रही है। घर नै बड़दी ए कोनी। हाँ, तो मैं कहण लाग रहा, घर नै आ जाएगी माँ, गली में तमाशे नहीं करया करें इसा। हो रहा तमाशा, ठीक सै, मन्नै ना रहणा इस घर में। अरे किमे ऊंच नीच लिकड़ गई होगी माँ का मुंह तै, तू इस तरह। हाँ, ये ऊंच नीच लिकड़ रही है, ऊंच नीच लिकड़ गई होगी। दे दिए छोरा ल्याके नै, और जो छोरे जामै नै, उसनै ले आइयो घर नै। मन्नै ना रहणा, और ना मेरे पै छोरे जामे जांदे। तो फिर न्यू रूस के नहीं जाया कर, मैं चलूंगा तेरे गेल, मैं छोड़ के आऊंगा यार तन्नै। मन्नै अब बेरा कोनी घर का, मैं आप चली जाऊंगी। तो हाँ, बालक सूं मैं, हमने तो कती ए बालक समझ ली, तन्नै भी, तेरी माँ नै भी, इसे थारे घर के सैं सारे। तो मेरी बात मान। मान राखी सै। देख, ये तो माँ भी आ गई। फिर के करूँ, आ गई तो माँ। माँ, के कही है माँ तन्नै इस तै? ये रखड़ जाण लाग रही है। घर नै जाऊँ सूं। घर नै जाऊँ हूँ, के बात होगी? के बात है? माँ तन्नै के कह दी, बालक बुलक आली बात, या रूस के जाण लाग रही है? बेटा, मन्नै किमे भी कोनी कही। और क्यां तै कोन कही माँ, तन्नै छोरा चाहिए था। ए, इसी, ले, उसे बात नै दिमाग में बिठा ली, फिर न्यू जाण की बात थोड़ी थी। ले, बस माँ नै तो न्यू ए कही थी। हैं? के कही थी माँ नै? हैं? इब न्यू करिए, जो छोरा जाम के देवे ना, इसी बहू ने ले आइए। मेरे बस की बात कोनी छोरे जामने। मन्ने न्यू कही थी माँ कि मेरे टाबर हो जाएगा ना तो मैं खिलाया करूंगी बेटी। ए भाई माँ, इसके जान के जी मारी है, एक काम कर, तू झोला ठा री है ना, जा यो रास्ता पर। जाऊं मैं, मन्ने भी कोनी रहना इसा घर में। क्या इसा घर में भी कमी, मेरे में भी कमी, सारे में कमी, हैं? सारे में कमी। और मैं पहले बताऊं हूँ, मेरे पीछे पीछे ना आ जियो। मैं न्यू माँ, जान दे ना, मेरी बात सुन माँ, न्यू कितने के दिन आगे पाछे हांडेगी, मैं रोज की रोज देखण लाग रहा, उसका आगे आगे सारा काम करण लाग रही तू, हैं? फिर भी मैं न्यू सोचूं बेटा, बसदे रह जा, और इसी तो बातें कोनी थी, या गई है। हाँ, तो रोज की रोज माँ इसकी दिए बात सै। काम की कह दूं तो लड़ेगी, हैं, सूती ने ठा दूं तो लड़ेगी, जा किमे न्यू कह दूं चाय बना दे तो लड़ेगी। के करूं बेटा? हाँ, तो आधी बात तो मैं तमने बता माँ, मन्ने भी समझा के घणे दिन देख लिया, मानदी ए नहीं तो के कहवां इसका, न्यू बता। हाँ। कोई दिन रह के आओगे ना घरां। अरे, इब बातें बधेगी, वो इसा इसका बाबू होड़े। हाँ तो हाँ? मेहमान के घर में के सै, हैं? ये सै तो कोनी, आड़े सब किमे मिले था इसने खाण पीण ने ना, एक काम में की चोर हो रही है तो। इसने माँ बात पा रही है, जद आप आगे आगे काम करी जावां ना इसका। अर मैं तो न्यू कहूँ माँ, तेरे जैसी माँ है ना, किसी ने मिलनी बहुत औखी है। इनने तो मैं जमा दुश्मन दिखूं भाई। हाँ? धक्का दे दुश्मन बना राखी है, मैं इनका आगे आगे काम करे जद तू। हे राजा बंदड़ी ब्याली, काणे के घर आली, दे खड़क्यां की ताली। अर परसों जब तू अटखेड़ा तेरे उल्टी आवेगी, इन काले डेरा में इस रांझे पाली की पड़ी लाश पावेगी, तू जा बंदड़ी ब्याली। उषा? माँ कड़े है? ये माँ तो आड़े सै, आ जागी। फिर तू न्यू बता, एकदम ते किस तरह आगी? के आगी भाई, थामने इसा घर में गाडी सूं, जिते किते सुख का ए सांस ए कोनी। सारी हाण काम ए काम, काम ए काम। ओड़ा गधी थोड़ी लाग रही हूँ मैं। तो बेबे, सांसरे गई तो काम तो करना ही पड़ेगा। तो फिर इतना काम भाई, पहलड़ा खत्म कोनी होंदा, इससे पहले मेरी सासू दूसरा काम बता दे है। के बात, काम अधूरा पड़ा हो तो दूसरा ही बता देगी। तो फिर हमने दिखदा कोनी के, अक वा बतावेगी जब न्यारा होगा वो। ए बुआ, मानूं सूं इस बात ने, अक न्यारा होगा, ठीक। तू न्यू बता दे ना माँ कित सै, क्यों क्या क्या कर रहा सै? माँ आड़े ही सै, तेरे तै आंती बताई थी, फिर तेरे भी समझ में ना आंती। माँ ए। ए भीतर ना कोनी, बाहर न जा रही सै, लेवा आगी। उषा? संभाल माँ। बेरा नी कित जाई रहे है माँ तू भी। ए कित जाण ने के, कुएं में पड़ूं थी बेबे, बिटोड़ा में जा रही थी, गोसे उथल के आई सूं। कुएं में तो क्यों करे? कुएं में तो मैं गेर राखी सूं थामने। थारे तो पहला ही कही थी मन्ने, जब ब्याह करो ना किते ढंग की जगह कर दियो। अरे बाप ना रोई थी मैं, कोने करता सुनाई। ये बात सुने, उठे ते पूरा पाटेगा, इस घर ते पूरा ना पाटे। घणी शिक्षा ना दे, ठीक सै ना? छोरी का देखिए क्या हाल बना रख्या सै। न्यू बता माँ, ना तो खाण देंदी, ना नहाण देंदी, ना ढंग तै सोण देंदी। दोपहरी में दो घड़ी आराम करां ना, उस पर भी कह कह लाग जाए करण, बता। ए, दिन होया करे काम करण खातर, रात होया करे सोण खातर। न्यू थोड़ी ना है, अक तू ना दवा ताश की घेर देगी। एक काम करूँ भाई, मैं तो आगी ने, इब तू चला जा, कर लिया काम ओड़े जाके ने। ए उषा, आजा बेटी, इसका गेला माथा ना मारे। यो तेरा बाप का ये पानी बोल सै। बोल सुन ले इसके। सुन रखे, ठीक कहण लाग रही फिर। हाँ, ले जा। इसका तो दूध ताता कर दिए माँ। अर आड़े राखिए, इसका कोटड़ा चिणवा दे, बढ़िया रहेगा। हाँ, भैंस तो कल के गेरया था? दलिया गेरा था गुरुजी मैं तो। को रोटी में खातर आई थी के? रोटी देण तो कोई कोनी आया गुरुजी, मैं तो भीतर बांधूं मैं इसने। हाँ, इसमें संदका संदकी दिखाण आई रे। रोटी में पतासे दिए सागली ने, रसा या हो कोनी भैंस है। अच्छा बाबा, मन्ने तो कोनी बेरा, कोई डोली पै के गेर गई होगी। डोली पै के गेरया सी इसने रोटी में, बोझ के पतासे। बेबे, मैं बताऊं तने, इलाज करवा ले तेरा, 5100 रुपये लागेंगे। बाबा, मेरे तो 5100 रुपये होंदे तो मैं डॉक्टर कन ले जाऊं। या 3100 तो दे देवेगी, 3100 रुपये घणे कोन्या। आजकल तने बेरा सिलेंडर मिला इतने रुपया में। बाबा, हम तो चूल्हे पर रोटी पोवां, हमने तो सिलेंडर का कोई बेरा ना मन तो। 2100 रुपये दे दिए, ठीक सै। और न्यू देख, घी का के भाव रहा सै? 1300 रुपये। और मजदूर जा है 700 रुपया में दिहाड़ी में, तो मन्ने किमे चाहिए भाई, आड़े न्यू थोड़ी बैठा रहा जा मेरे पे। ना बैठा रहा जा ना, तो खड़े हो ले, अर छोरी ने संभाल ले। जा बेटी, तेरा इलाज हो जाएगा। और के, ले। नू देख लिया करो, कोई बाहर का भी आदमी आ रहा सै, उसका आगे जाता रहना चाहिए। ये कहोगे जाके करना है। तेरी छोरी तो रोती हांडै सै, अर तै लोगां के इलाज करै सै। ए बेटी, तू आड़ै आ जा, सारी बात बता दे के है। तेरे बापू के धोरै हर एक चीज का समाधान है। बाबू, समाधान काढण की जरूरत ही कोन थी, जब पहले बढ़िया घर ढूंढ देते तो। तो की बात भी हुई होगी, कौन से दस, किसने कड़ियाबाजी कर दी? मेरी सासू, और कौन है? माँ, एक बात बताऊं तन्नै? यो ब्याह तो गया था, इसका ढूंढ नै बस लेण दे। तू मत ना टोका टाकी करया करे। अर वा बसा के राजी कोनी भाई, वा न्यारी रह के राजी है, जाके उसनै ले आ अर अपणी डोबरियां न्यारी गेर ले। क्यों तमाशा बणा रख्या मेरे यार तमनै? तू घणा स्याणा है के लोग, लिया उसनै, वा तो आंदे के साथ न्यारी हो जाएगी, अर फेर यो सारा धंधा मन्नै फूकणा पड़ेगा, तू हो जाए न्यारा। देख ले भाई, ये बात सही है। इब नू बता, भाभी भी न्यारी होण की बात कर रहा, भाभी न्यारी होण की सोच रही है, तो माँ नै एकली छोड़ देंगे? तो काम ऐसे कर रही है तेरी माँ न्यारे होण के, खिला हो गया नंदलाल। मन्नै किमे कह्या ए तो कोनी, न्यू ए कही थी बस, इसी बात तै न्यारा होण लग बात। छोटी बात सै मेरी या, हैं? या तो नू सोचै ज्यूकर मेरा दो हंसै नै, बहुआं का भी दो दो हो जा, हैं? टिंगरी तो होए नी। अरे फिर बालक तो जाम दिए होगी तमे। तो फिर के बेरा लागै, वो तो भगवान का हाथ बात सै, मन माने पहले उसमें छोरी हो जा। तो माँ तन्नै ये बात क्यां तै कही थी? मन्नै कोनी कही बेटा। अच्छा, बिना यो कही बैग ठा के चली गई। तेरा मामा तो इन्नै जाम जूम लेण दे, जो किमे जामणा है। तू ना पहले ना ही तैयारी कर। मैं न्यू ए कहूँ, चाहे जाम ले तम, चाहे मूसी जाम ले, मैं उसनै भी खिला लूंगी। तो मैं न्यू कहूँ प्रदीप भाई, उसनै जाण दे, और थोड़े दिन उड़ै रहेगी ना, उसका आप समझ में आ जाएगा। जाके नै लिया, घणा स्याणा ना बणै, धंधा कौन फूकेगा? घरे काम काम की आग लग रही, रांड काट रैली निकल रही इज्जत की। क्या की? और के? फिर मेरी रैली निकल रही काम में, बता, मैं भी झोला ठा के जाऊं फिर तो अपना घरां, कर लेगी तेरी माँ। जा, ठा तौली, ठा तू तौली पहुंच जा। के काम सै, काम की लड़ाई है थारी तो, यो है काम थारा, तो पहली मैं एकली करया कर। दोनों छोरे 12-12 टिक्कड़ खा टाइम गेल्यां, काम क्यां तै कोन्या, 2 घंटे तो रोटी रोटी बनाणे में लग जाए। रोटी ना अच्छी रांड, तू सांगली बरगी मोटी पो है, वो पतले पतले फुलके पो दे, उनका पापड़ियां का बेरा न, क्या का बेरा न। अरे कागज तै ही पतली हो जा है। देख लो इब, हैं? अच्छा करूं अर माड़ी कहवाऊं। अरे मैं फुलके पोऊं गोल गोल, अर यो मन्नै नू कहवै, अक तू कति कागज बरगी रोटी पोवै है। आलियां के पेट कदे सुआलियां कोन भरया करै हैं। अरे प्रदीप यार, तम तो अपनी रामायण छेड़ के बैठ गए। मेरे बारे में बात करनी थी, उसनै समझा के आणे की बात थी, उन्नै लेण की बात थी यार। अरे फिर तू कर ले तैयारी। ना, एक बात बता, वो जावैगा लेण ताईं, ब्याही तेरै आ रही है, तू जा अपनी नै लेके आ। ऐसा है, उस दिन भी इसनै न्यूए लिकड़े लाए, वा के मान ना जा और इसनै झोला ठुआ। मन्नै कोई लिकड़े नहीं लाए हैं, रासर की बात कही है, रासर की कहूँ। वो मेरे ब्याह राख्या है, मन्नै लेण जागा। यो उसके ब्याह राख्या, वा इसके ब्याह राखी, यो उन्नै लेण जागा। तू कूड़े में आग लाण आली है, तन्नै उस दिन भी न्यूए करी और तू आज भी इब लड़ाण लाग रही। प्रदीप भाई, मैं 5 दिन बाट देखूंगा, जब आप तो आएगी तो ठीक सै, ना तो फिर ले आऊंगा भाई, हाथ पां जोड़ के ना। ओ भाई, घणा अधिकारी बणना रहण दे। और यहाँ 5 दिन और 7 दिन। यार, नू मेरे कोई इज्जत कोनी के, उसके गेल गेल जाके ना मैं नू कह दूं, "आजा, आजा।" मेरी भी सुण ल्यो, इब जै दिन वा घरां रहोगी ना, उसके आंते के साथ उतने दिन खातर मैं भी घरां जाऊंगी। ये रूल कोन चालै, डट जा तू। क्यों, के बदला करे है तू? बदला के, वो आराम करके आओगे अपने घर में, फिर मैं जाके ना मैं कर लूंगी। इतना मन्नै उसके नाम का धंधा नहीं फूकणा पड़ेगा। बामण भी कोन पड़े तो लो तो रे। भाई पांच सात एक प्या दूं ना यार, ठीक रहे फिर। प्या तू, मैं बाटे नू देखूं, तू मेरे प्या और मन्नै बहाना मिले, मैं बैग ठाऊं। हाँ। प्या। रहण दे। ये बहाने नू रखेगी नहीं, तो यो घर कोन सा लागा है, यो उजड़ेगा, हाँ, तो जमा नाश होगा। वो बुड्ढा तो मर गया, सारा सब छोड़ के। मेरे ती कोई बहाना देगा ना, तब ठावांगे बैग कसी। तू ठाइए, ठाइए। अरे ना मारे। माँ, प्रदीप भाई तो जाण आली है ना, वे जांगी। अर मन्नै देख, चौड़ी छाती करके न माँ कसम ही कही, मन्नै तो जा तू अपनी इसी तीसी करा, तू भी कह दे। नू बहू का आगे गुलाम बन के भाई अपना कोन रह जा, जिस तरह तू बैठ गया उरे। कोन माँ? यू है नहीं बे, यो इबे सही चालण कोन लग्या है। यो जिस दिन समझदारी में आ जाएगा ना, उस दिन तन्नै सारा बेरा पाट जाएगा। के करणा अर के नहीं करणा। ढूंढ तो ना, सांत पहलां उजाड़ ले, बसाणा हंसी खेल कोन्या। मैं नू कहूँ, भाई, ये नू छोटी मोटी कह सुणी चाली जाएंगी। ये रांड की तो हाँ आदत, यह कोन सुधरै है, तो बहू नै जाके लिया। हाँ, ठीक सै तो फिर आप ले आऊंगा जाके ना मैं, बाकी आज कोन जाऊँ माँ। हाय माँ। हाँ। सच्ची में कह दी थी के तन्नै या बात? अरे भाई, मन्नै तो कुछ भी नहीं कहा, वो बात का बतंगड़ बना लिया है। तो है ना, अपनी इस जबान नै कंट्रोल में रख। जमा ए कंट्रोल में रहूं बेटा मैं। थोड़ी और कर ले, माड़ी और चूड़ी टाइट रख। बेरा है, इस तरह की बातां पे मुकदमा हो जाया करे, और मुकदमा जाके निपट्या करे थाना में। ओड़ा है ना, पाछा तोड़े गड़ेंगे, और दाल आऊगी पीली पीली। दो ही दिन सुथरी लागेगी, तीसरा दिन नू को सोचेगी कि मर जाऊं तो ये ठीक सै। बेटा, मैं आपे घाल लेण दे, पालणे घल जागा जो किमे होणा सै, तू ना अपणे शौकां नै वो करै। अरे, कह्या ए तो कोनी किमे भी, हैं? साली तू गर्दन टेंशन हो रही है, नू ना बाड़ी की टेंशन। टिंगर फोड़ दूंगी मैं ले सै। 24 घंटे इसे पे थप्पड़ थप्पड़ होई पावै सै मन्नै तो। और माँ, काम भी किया हमने। क्या तो भाई, काम कर ले, हाथ पैर टूट रहे तेरे। ले माँ, सुहाना है ना, तो ठा के एक बार धर दूंगा, फिर फोड़ण का नाम तेरा बाप कित गया? सही काम जा रहा है माँ। ले, कर ले दर्शन। उषा, बेटी, तेरी सासू का हाथ वशीकरण कर दिया सै। तन्नै बताऊं ना। कड़ै बोफे मारी सै, पक्का सेवड़ा सै। मैं तो इसका हाथ का पाणी भी कोनी पींदी, चा तो बहुत दूर की बात सै। किसे सल्ला घालण दे, कोनी घालण दे। के सल्ला घाल लेगा तू? माँ नै छोड़ ना बाबू, जो मन्नै काम कही थी वो कर दिया के? कर दिया तेरला काम। या भभूति सै ना, तेरी सासू खातर ले आया सूं। या भभूति बेटी नू करिए, रोटियां में, सब्जी में, लासी में, चाहे रायता में गेर के तेरी सासू नै खुआ दे, उसका पेट में जा। खुआंदी सै ना, उस तै नू पूछ लिए, बोल माँ के काम करूँ, वो ए काम भाज के कर दे। एक मंत्र याद राखिए, वो नू कह दिए, ओम नमः शिवाय और सासू वशीकरण नमः। इतना काम होया पाछै ना, नू समझ ले, तेरी सासू तेरे कब्जे में आ जाएगी। और यो काम बेटी 45 दिन कर दे, लगता है। दिन में कै बै खुआऊं बाबू? ए, तीन बै। पक्का काबू में हो जाएगी ना? अच्छी बात करै सै, यो देश नू ही आवै सै मेरे धोरै। ओम नमः शिवाय, सासू वशीकरण नमः स्वाहा। बेटी, साग तो आज जमाए स्वाद बना राख्या था, हैं? जमाए बढ़िया लाग्या, ला ले जा। माँ, एक काम और बता। बेटी, के काम बताऊं तन्नै, सारे काम कर लिए। ना ना माँ, एक काम तो तन्नै बताणा पड़ेगा। बेटी, और के बताऊं? एक वो मेरा काम्मळ सा पड़्या है धोणा, फिर वो तो भारी है, मैं धो लूंगी, तेरे पे कोन धुपै। ना, पागल हो रही है के माँ? बता, काम्मळे की तो बात है, मैं आपे ना धो दूंगी, और पहले बता देंदी। ना बेटी, मैं धोऊंगी वो तो। माँ, किसी बात करण लाग रही है, काम्मळ तो मैं ही धोऊंगी। बता, तन्नै मेरे तै बताई है यो काम तो। चल फिर, तू ना मानै तो धो लिए। ठीक सै माँ। हाँ। ए राम, देख, या मुकेश आली बहू, कै दिन होगे, सारे काम मन्नै पूछ पूछ के करै, सुधर गई। बस न्यू ए रीना को रख लगा दे, या भी न्यू ए मन्नै पूछ पूछ के काम करै, राजी राजी करै, बस फिर तो घर में ही सुरग हो जाएगा। जब रीना काम ए ना करती, तो राख क्यों रही हो उन्नै? धक्के मार के घर तै काढ दे। तो सही ए तो कहूँ बेटी, आ देख वा किस तरह भाज भाज काम करै है, अर तेरे अलकस होया रहै है। यो भाजणा ना उसका बलार बना दिखता मन्नै, ठीक सै, घर तै आई है ना, जबकि किमे नई खिचड़ी पकाण लाग रही है, पर बेरा तो लागेगा के चल रहा है। ले, कोई राजी रह तो खिचड़ी होगी, हैं? या के बात करै है? तू भी सही रहण लाग जा। और के बाबू, तेरे आली भभूति ना सही काम आ रही है। ए बेटी, नू ही तो पढ़ के दी थी, सारे काम सुथरे बणेंगे और बन गया सुथरा काम तेरा। सही कहा बाबू, सुथरे काम तो बणते आवैं हैं। तन्नै बेरा है के एक बात का, मेरी सासू ना कल सूट दुआ के ल्याई और आज सुबेरे पहला ना पपीता काट के खुवाया मेरे तै। अच्छा ये? और के? अच्छा, तो यो सिस्टम रच रही है यार। अर बाबू, मैं तो तेरे तै नू कहूँ थी, भभूति खत्म होण नै हो रही सै, दूसरी भभूति तैयार कर दिए। ये भभूति तैयार कर रखी पढ़ के ना, तू आओगी ना, जिबे दे दूंगा। ठीक सै बाबू, इब तो मैं कंबल सुखाण आई थी, कदे कोई आ जाए, नीचे जाऊँ हूँ मैं। हाँ, ठीक सै बेटी, ठीक सै, जा। तू कड़ भाई? सारी सुण ली मन्नै। सासू नै काबू में करण खातर तेरे सेवड़े बाबू पै भभूति लेकर आ रही है तू, तो जब वा तेरे कहबे में चालण लाग रही है। इब आई मेरे बात समझ में, मैं भी तो न्यू करूँ, घर तै आई है, जब पाछै बातें न्यारी न्यारी होण लाग रही हैं। कौन सी खिचड़ी पकै है? या खिचड़ी पका राखी थी। तो फिर और के करदी मैं, बता? ना, जमा सही करै बेबे। देख, इस सासू तै ना तू तो दुखी कोनी थी, दुखी मैं भी हूँ। इब सुण्या नी तन्नै, मेरे में क्यूकर कमी काढण लाग रही थी। तो यो जो काका नै भभूति तेरे ती बणा के नै दी है ना, एक पुड़िया मेरे ती भी ले आइए। हाँ, ऑनलाइन मिले हैं जो ले आऊंगी। गेली चलना पड़ेगा और एक मंत्र बतावेगा, उसने सिर्फ तू ए बोल सकेगी, जब ए काम करेगी वा भभूति। अच्छा है, तो बता कद चलना है? सासू ने ना मैं मुट्ठी में करना चाहूँ हूँ। कद के, जब टाइम लागेगा जब चलांगे। वो तो टाइम लागेगा कोनी, कल ले चल, कल ना घरां कोई भी कोन्या, ये दोनों भाई ना मन्ने बात करदे सुणे थे, कोई जमीन का मैटर ने लेके, इन्ने तो बाहर जाणा है, हैं? अर सासू ने किमे झूठ झाट बोल कर लिकड़ लेंगे, 2 घंटे में उल्टे आ लेंगे। अर तेरे तो भी बस में हो री सै, कह दिए किमे भी, तेरी तो बातां नू भी ना टाले वा। ठीक सै तो, घणी उतावली ना होई, चाल पड़ांगे कल ना। अर एक बात कान खोल के सुण ले। हाँ। घर में किसे आगे जिक्रा नी होणा चाहिए, कदे सारी बात बांट देवे ना आगे। पागल हो रही हो के? मन्ने बेरा है इस तरह की बातें सीक्रेट राखणी हो है। जै इनका राज उघड़ जा ना तो ये असर कम करया करें। इतना तो ज्ञान सै मन्ने, आज किसे ने ना बताऊं। ओम भूर्भुवः स्वः, मेरी सासू बल में हो ज्या स्वाहा, यो मंत्र बोल दिए पहले। और या भभूति सै, ले बेबे, या 45 दिन तक है, चाहे सब्जी में, लासी में, दूध में, हलवे में, क्यां में खुआ दिए। अच्छा। तेरी सासू के पेट में जाणी चाहिए। ठीक सै काका, खुआ दूंगी। और फिर तन्ने तो न्यू कहणी है, बोल माँ, के काम करूँ? अच्छा, खवानते के साथ पूछणा है काम में? हाँ, जमा राजी होके पूछिए। ठीक सै। वो तो किमे काम बता दे, तन्ने राजी होके करणा फिर। अच्छा, ठीक सै। जुकर कहोगे न्यू ही कर दूंगी, बस मेरे काबू में होणी चाहिए। काबू में? तू कहोगी ना, वो ये काम करेगी, मुंह तो बोलेगी और बोले। काका, पर दिन में या भभूति देऊं कै बे? ये दिन में 3 बजे दे दिए उसने या भभूति। अच्छा? हाँ। ठीक सै काका, जुकर कहोगा ना, न्यू ही चालूंगी। न्यू ही तेरी सासू चालेगी, फिर तू कहोगी। बस तो। अरे कदी बाबू भूल भी जाओगी ना, तो मैं याद दिवांदी रहूंगी। हाँ, इस तो बूझ लिए। ना, ना। तू भूल जा तो। इसने भी देणी, मन्ने भी देणी, मिलकर न दे दिया करेंगे। या अपना न्यारा टाइम बांध लेगी, मैं न्यारा टाइम बांध लूंगी। हाँ, बस सुथरा काम हो जाएगा। और के? और? ये बताऊंगी मेरी सासू रांड ने भी, अर इस उषा ने भी। तेरे मैं 6 बजे दूंगी। या अपनी मुट्ठी में कर रही है ना, इसकी मुट्ठी में तै भी काढ के और अपनी में कैद कर लूंगी। ले माँ, ले आई, आजा। तगाजे तै उतरवाई एक बार। ओहो, नजर। अरे ना, जिसा तेरा गात है ना, तन्ने तो दो घड़ ल्याणी चाहिए। वा भी ले आऊंगी माँ। हाँ। ओम भूर्भुवः स्वः, सासू बस में हो। इब एक काम और बता फिर माँ। हाँ, सारे काम तू ए करी जाइए। माँ, कोढ़ बरगी कहण लाग रही, मैं काम बता दे, बतांदी क्यों कोन्या तू? हाय, के काम बताऊं? तू मन्ने बता, मन्ने पूछे ना पहले, या तो इब आई सै। क्यूकर इब आई सै? तू तो इब आई है पाणी लेके, पहले मैं पूछण लाग रही हूँ। माँ। मेरी बात सुन, आज मैं बताऊंगा काम तन्ने। आज मैं प्रेस करे एक बार। जो तेरा काम सै ना, वो माँ ने बता दे। माँ फिर मेरे ते बता दे, फिर कर दूंगी मैं। या क्या बात हुई? मैं बताण लग रहा हूँ, मेरा काम कोनी करे, और माँ बताओगी वो कर देगी तू। बता दे बेटा, इसने कई देर हो ली गेल पड़ी, कोई काम बता दे, काम बता दे, प्रेस करया जा। बेटे, काम मिल गया, इब करके आई माँ। पर माँ, उसने तो मिल गया काम, मन्ने और बता इब, मैं क्या करूं? तन्ने के, तू पाणी ने जा रही थी, हाँ। जद वो तेरी चाची आई थी, रामफल की बहू, और चाय बनाई थी, दो एक बासण पड़े रसोई में, वो मांज ले। अच्छा, ये मांजे? ये के सिस्टम हो रहा है माँ अपना घर में? बेरा ना भाई। पहले तो काम खातर लड़ाया करदी कि मैं कोनी करूँ, उस पर करवा ले, और आज ये काम खातर लड़ा है कि भाई माँ तू मन्ने बता, मैं वो करूँगी। बेरा है नहीं भाई, समझ में तो मेरे भी कोनी आ रही, पर एक बात है, मेरी सुणी इसी सबकी सुणे। देखो, मैं तो कुछ होता है, जादू हो रहा है अपना घर पे। ए मेरी भोली माँ, खामखां दुखी हो रही है तू। जो मैं बताण लाग रही हूँ ना, यो काम कर ले। ये बहू का तो इसा जाप्ता बंध जाएगा, मैं इनको तो आगे आगे भाजती हांडेगी। जुकर तू कहेगी ना माँ, न्यू चालेगी, कती तेरी मुट्ठी में हो जाएगी वा बहू। अरे उषा का बाबू मासीवाड़ा नहीं है, उससे पर तो भभूति लेकर आई थी मैं भी। मेरी सासू कर राखी है काबू में। जब मैं न्यू कहूँ ना माँ, दिन रात के, तो वा रात कहवै है। देख तू, भभूति ने किसा काम कर रखा है। मैं ले चालूंगी एक दिन, मेरी गेल्या चाल पड़िए, टाइम काढ के ने। बाबू ने और भाई ने बताइए ना, ठीक सै? अच्छा ते धरूँ इब मैं फोन, ठीक सै माँ। अरे मुकेश। हाँ। माता रानी की धोक मार ली। न्यू कहूँ था, अपना ढूंढ का तो नाश हो लिया भाई। के बात होगी? अपना सही तो है यार, भाभी भी काम करण लाग रही है निन्ने, उषा भी काम धंधा लाग रही है बढ़िया तरीके ते। काम धंधा कोई कोन लग रहा। तो? अपना अपना काम पकड़ रहे हैं सीधा ये। आ कौन किसने कुकर काबू करे? मतलब? मतलब के यो बोडिया का बाबू सै भाई, सियाणा सेवड़ा। हाँ, वो तो पूजा पाठ करे है। उसने रच रखा सारा खेडू। ओड़े तै ले रही है भभूति भभाती, और माँ ने खुवाण लग रही है भाई। माँ ने ये मतलब माँ तो भभूति खुवाण लग रही है। तो और के, मन्ने काम बता, मन्ने बता, काबू कर राखी माँ इसने। और न्यू चलेगा नहीं झंझट है, काबू आपां ने भी करेंगी, और आपां काबू में जावांगे तो ढूंढ काबू में आ जाएगा। जिस ढूंढ में लुगाइयां का राज आ जा ना, सत्यानाश हो लिया कती। उस तो बुड्ढा चल जाके ना बताऊं उसने, दो चार रैपटे मारूंगा उसका। न्यू कहा कर, सांप ने नहीं मारना है, उसकी माँ ने मारा, जामण तै रह जा। उसका बाप तै मिलांगे, उस तै पूछांगे जाके ना, हमने तेरा के बिगाड़ रखा सै। चल आजा, चलांगे, पहले इसने देखांगे। उस बुड्ढे तै प्यार तै बात करनी पड़ेगी, तरीका बूझना पड़ेगा। अरे तो सेवड़ा तो म्हारा घर ना, तू थोड़ी नहीं करेगा। मौसा, अच्छी बात कोन्या थारी ये, थारी छोरी का घर सै, छोरी का घर ना तो बकस देन दे। ये जो तंत्र विद्या है ना थारी, म्हारा घर में मत ना चलाओ, और किते चला ल्यो, दुनिया भतेरी दुखी फिरे है। और मेरी बात और सुन लो बाबूजी, इस कारवाई ने उरे की उरे डाट दियो, ना थारी छोरी ने भेजूंगा थारे धोरे, और उरे राखियो, बेशक तो दूसरे जगह ब्याह दियो। बेटा, किसी बात करो सो, मैं किसी तंत्र विद्या कोन जानदा मैं। रे 24 घंटे मंत्र बाचदी हांड ना, ये मेरा भाई ने खुद ने सुनी। मन्ने उन तो एक सलाह दी थी, ना वो कोई भभूति, मन्ने नू कही थी, या भभूति खुआ बचन। थाम नू कहियो, तेरी सासू तै माँ के काम करना है। अरे बुड्ढी सै, बुझगर सै, समझदार है, कोई घर का काम बताओगी, भाज के करेंगी। बा काम होण दिया तो सासू का तो आपे मन हो जाएगा, तू तू मैं मैं होए कोन्या। मैं अच्छी ढाल जानू हूँ थमने। थामे इब छोरी पकड़ी गई ना, रामे आगे। थमने नू डर सतावे कदे वा उरे आके बैठ जा। इब तम बहकाओ ना हमने। यो सच्ची खेड्डू चाल रहा है। वो ले रही वो काले से ना घोलन सब क्या है मैं। अरे इसा सिद्ध गोरखनाथ कोन्या मैं, मान लो मेरी बात जी, मैं ठीक कहूँ सूं। किमी कोन जानदा मैं, ना मेरे में किम बाबा आंदा, ना किम देवी आंदी। रोटी खा ली और घर का काम चाल रहा सै। इसा ए मैं सिद्ध योगी और ना तो आड़े लाइन लगी पावर लोगां की, आड़े कोठी गढ़ी पावर है। देख भीता का देख, लिपाई भी कोनी हो रही, माछर लिकड़े सर बड़ा इस घर में। ना प्रदीप, या बात तो सही है। ये तो खुद देख, अपना घर में लड़ाई ये होया करती कि यो भाई काम सै उसने कोनी करना, यो मैं कोनी करूँ, इन्ने बातां की तो लड़ाई थी। और आज तो मैंने खुद अपना आँख्यां देख्या भाई, खुद नू कहे मन्ने काम बता माँ, और माँ के धोरे काम नहीं है आज। और काम करके नर सारे खत्म हो जाए हैं, जद बैठे आराम तै खूब बढ़िया तरीका बतलावे हैं। और जद माँ काम बताने की कहवे है, जद वा नू कह मैं करूँगी, वा नू कह मैं करूँगी। हाँ तो और क्या चाहिए फिर, नू बताओ, काम घर का हो जा सै। फिर यू खेल क्यां तै रच्या तमने? तो खेल तो बढ़िया है रच्या, गलत तो कोन रच्या। बेटा, वा आड़े रूस के आगी थी और एक बार समझा के घाल दी और ना वा फेर आवर है, तो यो काम जिब करना पड़या था। जिब कही थी, बेटी, भभूति दे दूंगा, घोल के तेरी सासू ने खुआ दिए। जो मन्ने बताया उसने नू ही कर दिया। वो भगवान करने काम सारे सिद्ध होगे। गलत कोन कही मेरी बेटी तै मन्ने। बेटा, यो कलयुग सै, इस कलयुग में सै ना, ये मंत्र काम आओगे। या बात तो सही कहो बाबूजी। तो देख लिया भाई आप सब ने, या वीडियो बनाई थी, यो एक छोटा सा मंत्र आप सब तै देण खातर। जब थारा परिवार में भी इस तरीके के झगड़े चालते हो ना, तो आज यो मंत्र गुरु जी ने बताए हैं, इस मंत्र का पालन करो और फिर देखो थारा घर में भी सुख शांति आओगी। और अपनी सासू तै पूछो कि के काम करना है, मन्ने काम बताओ और उसका भाई, राजी राजी करो। मैं एक बात कहना चाहूँ हूँ, इस तरह ये जो घर बसाण की बात हो ना, रिश्ते में जुड़न की बात हो है, एक आधा ही समझदार माणस समझ सके है, नहीं तो आज के टाइम में तोड़म टूटम पे पहला बाजेंगे। न्यू कर लियो, यू रास्ता बढ़िया रहेगा, तेरा पीछा छूट जाएगा। पीछा छुड़वाने की बात मत ना करया करो, उसने जोड़न की बात करया करो, बात ने संवारया करो। जिस तरह इन भाई साहब ने बताया ये मंत्र, इस मंत्र के कारण म्हारे लड़ाई झगड़े भी खत्म हो गए और घर भी बस गया। और इस मंत्र ना भाई, तम अपना घर में भी यूज करके देख सको हो। हाँ। यो मंत्र 100% काम करेगा, आप इस्तेमाल करके देखो। और भाई, वीडियो किसी लागी, शेयर कर दो वीडियो ने, लाइक कर दो और सब्सक्राइब जरूर कर दो भाई। बिल्कुल भाई। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी।